जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल खुशी ब्लॉग में स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी। हमन भी बने बने हन, स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। तो मतलब 7 बज चुके संगवारी हो, अउ आप मन ला प्यारा भरा गुड मॉर्निंग संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमर घर बनाबो हमन करमत्ता भाजी। तो देखो एती करमत्ता भाजी रे बाल्टी में खाए धो धुआ के, अउ एती बर कढ़ाई में बनत हे संगवारी हो। देखो सब डबकत हवे, ये देख मस्त बढ़िया खलबल खलबल दार हा। तो हमन हा राहेर दार में बनात हन करमत्ता भाजी ला, राहेर दार में बनात हन संगवारी हो। अउ एती बर देखो आलू भी उबला गे हवे, ये देखो। तो आलू के चटनी भी बनाबो आज, मस्त बढ़िया उबले वाला। तो उबल गे संगवारी आलू, ये नहीं करू भाई। तो आप मन, कोहरा ज़्यादा है, तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। कोहरा संगवारी, अउ दाल चुरी, अब भाजी बर डालबो, चलो। ला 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 ला। ये देखो भाजी ला ओल देन हमन हा। तो देखो संगवारी, ये दे मस्त बढ़िया हमर भाजी। अउ नमक। टमाटर हो गया था। चिन्ह कर दे। तो टमाटर ला मस्त बढ़िया डाले हन संगवारी हो एदे। अब एला ढक देथन। देखो मस्त बढ़िया टपक टपक के चुरत हे हमर भाजी ह। ये दे एक नंबर टमाटर डला गे हे, तो थोड़ा देर बाद अब चुरन देथन, फिर एला खोबो। तो संगवारी हो, आप मन ला कोन कोन ला करमत्ता भाजी पसंद हे, तेला बताओ। हमन तो दो दो तीन तीन प्रकार से बनाथन करमत्ता भाजी ला, ठीक है। तो ये डबका वाला हरे संगवारी हो, देखो, ये दे मस्त बढ़िया दाल ला डबकान, फिर भाजी ले के टमाटर डाल के अइसने, फिर एला मिर्चा अउ लहसुन में बघार देबो। अउ एक ठो अउ रहिथे संगवारी हो, जैसे फोरन दे, लहसुन मिर्चा के भून दे, फिर दाल ला छीट दे, अउ दूसरा अउ तीसरा हरे प्याज अउ मिर्ची के फोरन देना, ओला सुक्खा भूंज। तो तीन प्रकार से बना देथन हमन करमत्ता भाजी ला। आप मन कइसे कइसे बनाथो तेला बताहू संगवारी। फिर संगवारी हो देखो, एते मैं एती पर मोर खोवई तो जारी रथे, कई खोवत रहे हंव, माँ चिल्लात रहिस हे, "खो डर फेर, फेर भाजी ला," कहिके। तब बोल मैं खोए बर तो नहीं छोड़ों संगवारी हो, जा जो होना है हो जाए, जा, हम तो खोबोच करके खो देथन। तो मस्त बढ़िया मेथी टमाटर। तो संगवारी हो भाजी एती चूरत हवे, अउ हमन ह चलो आलू ला छील लेथन अतना ला, ठीक है, आलू के चटनी बनाए बर। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो देखो मस्त बढ़िया हो गया, अब चलो बघार लेथन एला हमन ह। तो संगवारी हो अब हमन बघारथन थोड़ा भाजी ला। खरखरा गे। चालू हो गई। तो देखो जर गे हे रे। अब तक बोले। धुरिया में रखो नहीं तो। अभी रुके रहा दीदी, उड़न दा हवा ला। मस्त बढ़िया हो गे संगवारी हो। अब चलो एला उतारथन ना दीदी। हाँ। हो गे ना? हाँ। अब की रसा रहती त चुरोते, रसा नहीं है, तो उतार देते। ये देखो, दिखा, ये हरे हमार फाइनली लुक, हमार भाजी के देखो ना, ये देखो। तो अब काला मढ़ाबो। तो देखो, एती बर मस्त बढ़िया जो आलू रिहिस ना, ओला हमन छील लेन, फिर अच्छा से ओला काट देन संगवारी हो, चक्कू में करके, ठीक है। फिर दीदी एती बर डालत हे उही मा हल्दी ला, धनिया ला अउ मिर्ची पाउडर, सब ला, मतलब कि मसाला मन ला एमा डालत हे संगवारी हो। ओकर बाद मैं सोचत रहेंव दूसरा ओमा फोरन दे के बाद, आलू ला डाले के बाद मिर्चा प्याज के फोरन दूँ करके, लेकिन दीदी इमा मिला दिस, इमा मिला के ना अच्छा भी बनथे इसे करके, तो इमा मस्त बढ़िया मिला दिस, ठीक है संगवारी हो। तो फिर एती बर देखो मस्त बढ़िया, दीदी ह नमक डाले भुला गे रिहिस, फिर बताओ नमक डालिस हे। तो हमन ह मस्त बढ़िया अभी आलू के चटनी बनाबो जबरदस्त, बहुत दिन बाद संगवारी हो, काबर कि छट्ठी टाइम के बहुत अकन आलू मन ह ना माढ़े रहिस हे, तो खराब होत रहिस, तो सोचेन आलू के आज चटनी बना दन। त एती बर प्याज अउ मीठा लीम के पत्ता, मिर्ची रेडी हे। फिर मीठा लीम अउ प्याज डाल दे। हाँ? ना। तो संगवारी हो, मस्त बढ़िया लाल हो चुके हे हमर प्याज ह। अब दीदी ह एती बर डालत हवे। इमा भी डाल सकत हन हमन हरदी मिर्चा ला, लेकिन हमन ह ऐसे डाल देन, नहीं तो दीदी मन ऐसे भी डाल दे, कितना डाल। हल्दी हमन नहीं, पूरा मोले मन है बीच में, आलू में। फोरन दे भूंजो बा। तो संगवारी हो, देखो आलू ला तो कई ज़्यादा खोल लगा दे, सब बड़ मेहनत संगवारी हो। और सेम में समोसा भर भूंजते नहीं, मतलब मसाला भूंजथन, उसने भूंजत रहेन संगवारी हो। सिर्फ एमा ना वो का बोलथे, सरसों के फोरन बस देना बच गे रहिस हवे, फिर सब चीज़ ह मस्त बढ़िया सेम होत रहिस हे मटर डाले बर, ठीक है। तो वो सब चीज़ तो नहीं डालेन, काबर कि हमन नॉर्मल सिंपल तरीका से बनात रहेन संगवारी हो। समोसा बर तो नो है, इसने खाए परे करके, तो एला कई ज़्यादा एकदम समोसा ल ऐसे ऐसे कर करके खो खो के बनाथे ना, तैसने हुन मस्त बढ़िया मैं लग गेंव, चल खो खो के दे मान, त एला मैं खोए बर भिड़ गेंव। त हाथ भी पिरात रहिस हे, ऐसे हल्का रहिथे ना, त खोबे त ठीक रहिथे, अउ ये एकदम थोड़ा ज़्यादा मेहनत, उही म आलू चिपक जात रहिस हे कलछुल में ना, तब ओला खोवत जाके के खोत रहे हव संगवारी हो। फिर ये देखो मस्त बढ़िया। तो संगवारी हो देखो दीदी भूंजत हे, तो भुंजा गे हे। अब थोड़ा से खोए के बाद उतारही, भुंजा गे, फिर उतारबे ना दीदी। तो चलो संगवारी हो देखो, ये दे हमर आलू के सब्जी बन गे। अब मैं लाद रहे हूँ ऊपर धर के, और ये दे रोटी संगवारी हो, ओती बर मुनगा आलू सेमी के सब्जी भी हवे। तो चलो खाथन अब हमन ह रोटी ला, अपन ह ब्लॉग पे बने रहो। मंजली दीदी खा रहा है, बेटी बेटा हो। तो एक नंबर लगा था हमर सब्जी संगवारी हो। तो संगवारी हो, मैं अपने ब्लॉग ला छोटे से रखूँ संगवारी हो, ज़्यादा लंबा नहीं रखें। अच्छा लगी तो लाइक शेयर, और मोर चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।